अरे कई करे रो यो, कई ना नारियल से थारो माथो फोड़ेगो तू। अरे भैया, फोड़ूं नी तो कई करूँ, तमने तमारा शौक पूरा करने के चक्कर में नठुम बर्बाद करके रख दिया है। सारी जमीन बेच दी है। पिताजी का टाइम पे अपना कन 25-30 एकड़ जमीन रहती थी और आज अपना कन 1 बीघो टुकड़ी बची बस या। अरे तो 1-1.5 बीघा बची तो मैं कई करूँ, मैं कई मारा शौक पूरा नी करूँ? या मनक जिंदगी है नी, एक बार ही मिले, कई मालूम किन दन मर जा। हाँ, एक बार मिले तो या बची जा भी बेच दो, अन कर लो तमारा शौक पूरा, फिर मरता फिरांगा भूखा। अरे तो जमीन बेच दी तो कई होगो, जमीन अपन वापिस खरीद लांगा, असो कई ना कई दिमाग लगाएंगा अपन, भूखा थोड़ी मरांगा। कई तम दिमाग लगाओगा? अरे तो असो कई दिमाग लगाओगा जैसे अपन सारी जमीन खरीद लांगा वापस? कई दिमाग लगाऊंगा? तो अपन असो करांगा, अपन समूह से लोन उठा लांगा। अपना कने जो दो गाय है, वो गाय दूध तो दे है नी, अपन उन्हें समूह का पैसा से भैंस ले आएंगा, उन्हीं भैंस को दूध बेच के पैसा इकट्ठा कर लांगा, उन्हें पैसा से अपन जमीन खरीद लांगा। अरे वाह, क्या दिमाग लगाओ है। अपन समूह का पैसा से भैंस ले लांगा, अन भैंस का पैसा इकट्ठा कर करके अपन जमीन ले लांगा, अन समूह की किस्त कौन भरबा आएगो ऊपर से अपनो बाप। अरे तो दादा, किस्त का पैसा भरेगो कौन? अपन पैसा भरांगा ही नी। वो बगल में अपने जगदीश दा का छोरा ने लोन लियो, एक भी किस्त नी भरी, ओका कने कई पैसा नी है कई? कई अपन समूह की किस्त नी भरांगा? अरे तो जितेन दा कई होगो? ले, वो जगदीश दा को छोरो आगो। क्यों अरुण, तमने लोन लियो, अभी तक एक भी किस्त भरी है? कई किस्त? अरे मैंने तो एक भी किस्त नी भरी है। अगर साहब आए नी तो उनसे मना कर दूं मैं कि पैसे से नी मांगन, जाओ यहाँ से। कई देखे मारा मुंडा बनी, अपन भी लोन ले लांगा, अने किस्त नी भरांगा। क्यों अरुण, उना लोन वाला साहब का नंबर है क्या थाका कने? कई नंबर? हाँ है नी, लो लिखो। लो दे यार। लो लिखो ये। हेलो साहब, कई समूह वाला साहब बोल रहे हैं कई? अरे हम रामगढ़ गांव से बोल रहे हैं साहब। हाँ, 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 वही जहाँ शोले फिल्म की शूटिंग हुई थी। कई साहब, यो गांव डिफाल्टर है? अरे साहब, डिफाल्टर गांव तो गब्बर को थो, यो गांव तो ठाकुर को है। हाँ, हाँ साहब, यूं ही समझ लो कि हम दो जय वीरू बोल रहे हैं। कई साहब, दे दोगे लोन हमें? हाँ, हाँ साहब, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। अरे आधा घंटा मारिया अभी साहब। अभी मजा आएगा ना भिड़ू। अरे भैया, इना आलसीपना का चक्कर में तो अपनी सारी जमीन बिची है यार। अरे तू टेंशन मत ले यार, सब ले लांगा। अरे कई ले लांगा, इना शौक ही शौक का चक्कर में सारी जमीन बिचवा दी तमने। अभी साहब आ रही है नी, बात हो गई नी मारी यार। आओ। जय राम जी भैया। अरे जय राम जी, जय राम जी साहब, जय राम जी की। क्यों भैया, तम ही है कई जय और वीरू? अरे हाँ साहब, हम ही है जय और वीरू। तम समूह वाला साहब तो नी है? हाँ, हाँ, मैं समूह वाला साहब। तो आओ, आओ साहब, ले सरक रहे हो ना। आओ, आओ साहब, आओ, बैठो। हाँ, आया भाई साहब। तो भैया, तमें दोई भाई के लोन चाहे कई? हाँ साहब, हमें दोई भाई के लोन चाहे। कित्तो कित्तो लोन मिल जाएगो साहब? भैया, पहले तमने कई लोन लियो थो, नी लियो थो? नी लियो साहब। तो भैया यार, हमारी कंपनी को नेम है कि स्टार्टिंग में तो 50,000 रुपये ही दे। तो भैया, मतलब 50,000 इनके मिल जाएगा, 50,000 म्हारे मिल जाएगा, दो भाई के 1 लाख रुपए मिल जाएगा। हाँ भैया, हाँ, बिल्कुल, क्यों नहीं मिल जाएगा। तो साहब, एमे कई कई कागज लगेगा हमारा? भैया, एमे तमारो आधार कार्ड की फोटोकॉपी लगेगी, वोटर कार्ड की लगेगी और बैंक की पासबुक की फोटोकॉपी लगेगी और दो पासपोर्ट फोटो। तो ठीक है साहब, अभी हम घर में से लेके आ अरे, अभी रुको। अरे भैया, म्हारा नंबर तमा कन है ही सही, तम ये डॉक्यूमेंट म्हारे व्हाट्सएप कर दीजिए पीडीएफ बना के, मैं ऑफिस में जाके निकाल लूँगा। अच्छा साहब, तो ठीक है साहब। तो साहब, ये पैसा कब तक आ जाएगा? अरे भैया, हमारी कंपनी के 8 से 10 दिन की प्रोसेस है, 8 से 10 दिन का अंदर आपका अकाउंट में पैसा डल जाएगा। अरे वाह यार साहब, तो साहब, तुम्हारे लिए चाय मंगवाऊं? अरे नहीं नहीं, गर्मी बहुत पड़ रही, मैं चाय नहीं पीऊँगा। तो साहब, दूध मंगवा ला? अरे नहीं, मैं दूध पीता ही नहीं हूँ। तो साहब, ठंडो मंगवा ला, ठंडो? चलो ठीक है, तुम इतनी जिद कर रहे हो तो ठंडा मंगा लो। ठीक है साहब, जा जे ठंडो लेके आ तो। मैं लेके आऊँ साहब के लिए। लो साहब, बिल्कुल ठंडो पानी है, अभी मटका से भर के लेके आयो मैं। अबे सालो, मैंने तो सोचा था कोल्ड ड्रिंक लेके आएंगे, पर साले ठंडा पानी ले आए। ठीक है भैया, ठीक है, चलते हैं। ठीक है साहब। वाह भैया, फिर तम तमारा शौक पूरा करबे लग गया, नया नया कपड़ा लाबे लग गया। अपने लोन लिए एक महीनो हुओ है और अपना कन अभी तक 5000 रुपये इकट्ठा हुआ है। अन आजकल में वो बाप आतो होएगो किस्त लेबे। अरे थार से एक बार कह दी नी मैंने, या मनुष्य जिंदगी एक बार मिले है, कर लो शौक पूरा, कई मालूम किन दन मर जाए। और री बात उना समूह वाला साहब की, ओके किस्त का पैसा देगो कुण यार? हाँ, करता रहीजो तम तो शौक पूरा, शौक पूरे करजो जिंदगी भर। जब से अपन ने भैंस ली है नी, सारो काम मैं कर रियो है। पानी मैं पिड़ाऊँ, सांदी मैं मिलाऊँ, दूध मैं निकालूँ, कुटी मैं करूँ, तम कई भी काम नी करो। जा रियो मैं तो कुटी करबे। अरे मैं काम से हाथ क्यों लगाऊं यार, मैं तो पैसा कमाना में दिमाग लगाऊं मैं। क्यों भैंस, सही कह रियो नी मैं? अरे बाप रे, या भैंस भी गुस्सा म्हार से यार। अरे भैया, समूह वाला साहब आ गया। हाँ साहब, कसा आया? कोई पैसा तो आ गया था 8 दिन बाद ही। अरे भैया, वा तो हमें मालूम पड़ गई कि तमारा अकाउंट में पैसा आ गया है, पर तमारे जो अमाउंट देनी हो कि पहली किस्त आ गई है, आज जैसे किस्त लेबा आया है। किस्त लेबा आया है? तो साहब, अभी तो नी है हमारा कने किस्त का पैसा, एक दो दिन बाद दे देंगा तमारे। अरे भैया, किस्त तो तमें आज ही जमा करनी पड़ेगी, नहीं तो फिर पेनल्टी लग जाएगी। अरे तो भैया, पेनल्टी लग जाएगी तो लग जाएगी, पैसा कहाँ है यार, अभी बाद में दे देंगा। अरे दादा, तमारो गाँव पहला से ही तो डिफॉल्ट चल रियो। एक वो घर देख रहे हो जगदीश दादा को, उनको कोई वो भी नी भर रियो, और एक तम भी नी भर रिया। अरे कह दी नी यार तमसे यार, बाद में भर देंगा हम। अरे तो भैया हो कई गयो यार, म्हारे भी तो बताओ, मैटर कई हो गयो ऐसो? अरे यार, यो विमलियो कहाँ से आ गयो यार? अपन ने तो ये पे ध्यान ही नी दियो। अरे भैया, तमें मैं कई बताऊं, एक तो ई भैया और एक वो जगदीश दादा को बालक, इनने दो ने लोन ले लियो और किस्त नी भर रिया। अब ऊपर से साहब होन हम पे चढ़े जा रिया, या कौन सी बात हुई? अच्छा। क्यों रे, जब तमसे किस्त नी भराए तो लोन क्यों ले लियो तमने? अरे तम फटा में टांग क्यों उलझा रिया यार, ये हमारी बात है, हम निपट लांगा। अरे फटा में पाँव क्यों नी उलझाऊं, मैं भी इना गांव को हैगो और तम अपना गांव के बदनाम कर रिया है। कई कह रिया साहब कि तमने गांव के डिफॉल्टर कर दियो है। अरे तमारे चक्कर में कोई गरीब के लोन चाहिए रहेगो नी तो ओके लोन नी मिलेगो। अरे तो नी मिले तो हमारा माथे कई, कह दी नी साहब तमसे 2 दिन बाद भर देंगा किस्त। अरे किस्त तो तमें आज ही भरनी पड़ेगी और वो जगदीश दा को छोरो है नी अरुण, ओसे ही भरवाऊंगा आज ही। आने हम किस्त नी भरांगा तो कई कर लेगो तू? कई कर लूंगा मैं। क्यों साहब, कितनी किस्त है इनकी? 2500 इनकी भैया की है, 2500 इनकी भैया की है। दोई की मिला के 5000? हाँ, हाँ, हाँ। ठीक है, तम दोई की किस्त मैं भर दूंगा। अरे वाह यार अजय, मैं तो अपना गांव को बहुत खराब इंसान समझतो थो एके, पर यो तो बहुत अच्छो इंसान हिट्यो यार, अपनी किस्त भी यो भर रियो। लो साहब, इनकी किस्त का 5000 रुपया। ठीक है साहब, मैं चलो, तमारा सरीको अगर हर गांव में व्यक्ति होय नी, तो कई को गांव डिफॉल्ट में ही नी होय। ठीक है, धन्यवाद। कुछ तो गड़बड़ है। रुको जरा, सबर करो। उनंग साहब के कई देख रिया, अब म्हारी बात सुनो तम। तमने की थी नी कि 2 दिन बाद किस्त दे दोगा साहब के, बस किस्त म्हारे दे दीजो अब। जब तक तमारी दोई भैंस छोड़ के मैं ले जा रियो है, 2 दिन तक मैं ही दूध खाऊंगा उनको। वाह यार, इना दादा कई आदमी हर गांव में होय तो कोई डिफॉल्टर ही नी होय।